जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं हूँ नवा रायपुर के मीटअप मा। और संगवारी हो, आज जैसे कि हमन हर बार की तरह कलाकार मन ले, टिकटॉक कलाकार मन ले गोठ बात करथन, तो आज हमर साथ में हे कांकेर ले आए हे एक ऐसे टिकटॉकर, जेन ह ओखर वीडियो ला देख देख के सब झन ह बहुत खुश हो जाथे। ओखर वीडियो आते ही ओमन ह खुश हो जाथे, ओखर जो फॉलोअर हे तेन मन ह। हमर साथ में हे इंदु वट्टी, तो ओखर टीम हवय, इखर मन ले आज गोठ बात करथन और जानथन का कुछ है आज के मीटअप के बारे में। इंदु जी, आप मन के बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद। अच्छा, आज के मीटअप में आप मन आए हो, का कुछ तैयारी करके आ रहे हो और यहाँ आए के बाद में आप मन ला कैसे लगत है? हमन मन बहुत तैयारी करे हन, साड़ी वाड़ी, वेशभूषा, बस्तरिया ग्रुप साइड से। हाँ। बस्तर से आए तो, और यहाँ आके बहुत अच्छा लगिस। हमर फर्स्ट बार हमन मन आए यहाँ ग्रुपिंग में। हाँ। तो बहुत अच्छा लगिस। अच्छा, आप मन के फॉलोअर कते कन हवय? हमर फॉलोअर 2 लाख 70। 2 लाख 70 हाँ, हजार। इतना। कैसे लगथे आप मन अतेकन फॉलोअर, आप मन के टिकटॉक में फॉलोअर है तो का कुछ लगथे? बहुत अच्छा लगथे, बहुत ही अच्छा लगथे। इतना सारा फॉलोअर्स है तो, तो इतना सारा फैन है ना, तो बहुत अच्छा लगथे। शुरुआत कैसे करे रहे हो आप मन? हमन मन तो, मैं शुरुआत एंजॉयमेंट करे बर, फ्रेंड मन साथ एंजॉयमेंट करे बर शुरू करे रहेन टिकटॉक। फिर पता नहीं कैसे फॉलोइंग बढ़ते गिस। तो पता नहीं है कि कैसे फॉलोअर बढ़ गए? हाँ, पता नहीं कौन सा। वीडियो डालथस? कुछ भी डाल देथों मैं तो। कुछ भी? हाँ, जो मोर मन करथे ना, मैं बना के डाल देथों। मोला लगथे आप मन जेन एकदम बेफिकर होके बनाथव, स्माइल करते हुए बनाथव और खुश मिजाज टाइप के बनाथव, तो वोला आप मन के ज्यादा पसंद करथे, ऐसे लगथे मोला। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, हाँ, हाँ। अच्छा, आप मन पढ़ाई करथव? हाँ, करथन ना। अभी चलत पढ़ाई? हाँ, पढ़ाई चलत है। कतेक पढ़त हो? First year. और घर वाले मन का कहिथे? घर वाले मन तो अभी कुछ नहीं, घर वाले मन उतना खास पता नहीं है कि मैं टिकटॉक में इतना फेमस हो गया हूँ करके। और मतलब बस इतना पता है वीडियो बनाता हूँ। वीडियो बनाथे करके। बाकी तो घर में रहिथो तो बनाथो कि घर ले बाहर बनाथो? घर ही में बनाता हूँ मैं, माँ पापा सबके साथ बना देता हूँ। अच्छा। एखर अलावा अउ आप मन ला का का अच्छा लगथे टिकटॉक में या ओखर अलावा, टिकटॉक के अलावा? और टिकटॉक, अभी तो फिलहाल टिकटॉक में ही अच्छा लगथे बस। पढ़ाई में कैसे हो आप मन? हाँ, पढ़ाई में ठीक है, रिजल्ट में पता चलही ना। अब अच्छा, रिजल्ट नहीं, एखर पहले कैसे कैसे रिजल्ट रहिस आप मन के? हाँ, ठीक ठाक रहिस रिजल्ट। अच्छा, बाकी हाँ। घर वाले मन काहीं नहीं कहा? नहीं, कुछ नहीं बोले। ठीक है भाई, आप मन अपन परिचय दो। जी, मेरा नाम दिनेश मरकाम है। साथ में ग्रुप में हो आप? हाँ, साथ में ग्रुप। अच्छा, कतेक दिन से बनात हो आप मन टिकटॉक? यही कोई मोर 2 महीना होवत है वीडियो। 2 महीना होवत है। कैसे लगत है अनुभव टिकटॉक के? ठीक ही है। अच्छा है। हाँ। भाई, आप मन के परिचय दो। मेरा नाम योगेश निषाद है और मैं बस्तरिया ग्रुप कांकेर से आया हूँ। अच्छा। और तो यहाँ आके बहुत अच्छा लगा मीटअप में। मीटअप में अच्छा लगथे। हाँ। अच्छा, आप मन कैमरा रखे हो क्या? आप मन कैमरा के शौकीन हो? कैमरा चलाते हो आप मन? हाँ, हाँ। तो जैसे कैमरा के भाई के हरे। भाई के हरे? हाँ। तो कैमरा चलाए के शौक है आप मन? हाँ। और टिकटॉक जैसे ग्रुप में बनात हो आप मन, तो का का देख के बनात हो वीडियो, का का होना चाहिए अच्छा पब्लिक के लिए, ऐसे कुछ? हाँ, सोच के बनाथन भैया। का कुछ नया लेके आते हो? अभी तो ग्रुपिंग में नहीं बनाए हैं। ग्रुपिंग में हाँ, नहीं बनाए हैं अभी। सिंगल सब बनाते हैं। हाँ, सिंगल ही बनान, काबर अभी एग्जाम से पहले ही ग्रुप बने हैं। और हमारे फिर शिवरात्रि के दिन से बने हैं। हाँ। एक वीडियो देखे ना, जिनमें आप मन पूरा एक नया ग्रुप बनाए हैं। शिवरात्रि के दिन है, तो उसके बाद पेपर चालू ना, तो मिल के वीडियो नहीं बना पाए, यहाँ टाइम निकाल के आए हैं सबके सब। अच्छा, आप मन अपन परिचय दो। मेरा नाम मुस्कान मंडावी है और मोला टिकटॉक बनाना ला बहुत शौक लगथे। मैं एक डांसर हूँ, मैं बहुत डांस वगैरह करता हूँ, कॉलेज, ऐसे गांव वगैरह में होता है तो टिकटॉक बनाने शौक लगा, तो मैं टिकटॉक बनाना चालू की। चालू की, हाँ। अच्छा, घर वाले मन का कहिथे तो? जानथे घर वाले मन? हाँ, घर वाले लोग जानते हैं। जानथे घर वाले मन? हाँ, तो जानते हैं। चिल्लाथे धुन बना ले अइसे कहिथे? हाँ, गांव के मन बोलथे टिकटॉक, टिकटॉक बोल के। कितना टिकटॉक के मन है। हाँ, मतलब नाम से ही बोलथे, वो दे आदे टिकटॉक, टिकटॉक। हाँ, का मिलथे टिकटॉक बना ले बोलथे, तो मोला बहुत अच्छा लगथे। तो डोकरा बाबा मन पूछथे उसने, तो डोकरा बाबा वाला नहीं बोले, ते बीड़ी पीथे उसने कैसे लगथे? हाँ, बने लगथे। हाँ, वैसने माहौल लगथे, तोला का मिलथे ऐसे की? ठीक, अउ कुछ का कहना है? हाँ, और ये बोलना है कि हमार ग्रुप में बस्तरिया ग्रुप कांकेर फर्स्ट बार हमन मन मीटअप में आए हन यहाँ, तो बहुत अच्छा लगिस। और हमार ग्रुप ला सपोर्ट, सब कोई ला सपोर्ट करना। और अगर हमारे से कुछ गलती होवत होही ना, तो इग्नोर मार देना, छोटे मोटे गलती इग्नोर मार देना, इतना तो होथे का। हाँ। तो और का बोलो? भगवा ग्रुप मन आज रखे हैं कार्यक्रम। हाँ, बहुत अच्छा लगे वो भैया मन, हाँ, बहुत अच्छा लगिस, तो बहुत मजा आइस। बस इतना ही हो गया। और हमारे चैनल के बारे में का कहना है? हाँ, ये चैनल ला सब्सक्राइब करना, सीजी नरेश। सीजी नरेश छत्तीसगढ़, तो बहुत अच्छा चैनल है। वीडियो मस्त मस्त बनाथे, तो सब्सक्राइब करना और बेल आइकन। बेल आइकन दबा देना। जय जोहार, जय छत्तीसगढ़। Thank you.